मोकळो बोलो, करण केर मारो गोविंद रे, मारो सेवालाल रे, मन लगा तार भक्ती मा। अज्ञानी मन मारो ओम भुलारो, सारी जगरे झूठो पसारो। ए खरो वर्म भुलारो। आओ, ई माईक थोडसे कन लेलता। करण केर छ, अरे भाई गोविंद, हे सेवालाल महाराज, सारी जग झूठो छ, म्हणजे खोटो छ। खरो काहीच छेनी। आपण जे जीवन जगरे छा, एम खरो काहीच छेनी। तर खरो छ काई भा, तो खरो फक्त एकच वात छ या जीवनेर माही, ऊ म्हणजे मरणू लागत छ। मरण हीच वात छ। आओ, सारी जग रे झूठो पसारो। हा। अज्ञानी मन रे भुलारो। ए खरो वर्मा भुलारो। आओ, करण हे सेवा भाया, मार बाबालाल, प्रत्येक मनख्यान भक्तीम लगा। भक्तीम जते ताई लागेनी, ओते ताई खरो सुखद मळेनी। कारण का कि हर प्रपंचेम दुःख छ, संसारेम दुःख छ, बिजनेसेम दुःख छ, राजकारणेम तकलीफ छ। खरो जर सुख जर हिय आत्मान किंवा मनेन समाधान मळेरे सारू, तो एकच जागा छ। ऊ जागा म्हणजे संत चरण रज लागता सहज, वासनेचे बीज जळोनी जाय। पण वो तो सारी बीजा तमार हमार बळ जाव छ, अन बळगो म्हणजे नष्ट वेगो। कारण ओज हेन मुक्ती जर चारी हिय, सतनामे वासना रंगाजो, स्वर्गे सरीको संसार बणाजो। ए सेन बुद्धि देजो। सत म्हणजे खरो। आपण नोट छ, पिसा, ओपर छ मोदीर फोटो छेनी, ओपर गांधीजीरो छ। ओपर गांधीजीर फोटो छ, ओपर नंबर छ, ओपर लखन छ, सत्यमेव जयते। ओपर लखन छ, सत्यमेव जयते। म्हणजे सत्य एरोच जय होत, ओ नोटेप लखन छ। पण ऊ नोट फक्त लखन छ, पण सत चालरो कोनी, खरो चालरो कोनी। जो मनख्यारो जीवन छ, ई मनख्या जन्मगो, खरो काम कीदो करनच मनख्यारो जन्म मळो। खरो वागो आचो रिदो करन मनख्यारो जन्म मळो। पण आज जीवनेर माही जन्म मळो खर वात छ, पण आपण खरेपणेती वागरे कोनी, रेरे कोनी। कारण का, जसे तरार नोट सुद्धा खर छेनी, वसे तरार मनख्यारो जन्म बी खरो छेनी। पण फक्त वात खर काई छ की एक दन खरेर खरो छ, सत्यरो जय छ, पण कना